और परिचय तेंगके और तेंगके अन्नी मुक्का सेंदरा के पैत नू तनी मनी। जय धर्मेस। जय धर्म। हाँ, तो एम अक्कुन बरचकादम, हनी मुक्का सेंदरा बरचका रअदम। पुरखन ती पहिले नम्है दई बगर चिलगी दई, चम्पू, कैली दई, नम्है राजी दुनियन बछाबाचर। आर गही ईदचका डहरे नू नाम अक्कुन अन्ने लेखेम नाम नना लक्कर रअदत और नम्है नन्ते रओत, कभी मल मोधरोत नाम। औंगे ले इन्ना चरहू पद्दा ती बरचका रअदम, एंग्है नामे हिके तितरी उराँव। चले इन्ना बरचका मुक्का सेंदरा, जनी सिकर बरचकादम मन्हे पद्दा नू, दव लेखा इन्ना लग्गा लगी और 12 बछर नू इन्ना बरचा नम्है जनी सिकर ने दव ले बरचकर मन्हे पद्दा नू, मन्हे धरती नू, धर्मेस गही दुआ करे और एन्ने लेखे मना निकआ और नम्है ऊँचा परते परदोत, किय्या मल खतरोत और नाम मानिम एन्ने लेखे नाम ननोत, एन्ने सलहा ती रओत नाम, नामिम नाम ननोत होले मला ख़द्द ख़र्रा रखोर और नामिम किय्या खतरोत तो मानिम ख़द्दर भी इन्द्रन हूँ बल्लो। औंगे ले एन्ने लेखेम दव लेखा नाम ननोत और ओन जूट रओत कि हमें दव लेखा नम्है समाज बढ़ो। जय धर्म। जय धर्म। बहुत बढ़िया। जय धर्म दादा से। जय धर्म। हाँ, हमर नाम हके कमल उराँव और हमिन चरहू गाँव से मन्हे गाँव जनी सिकार ले आए ही। और इकर जे जनी सिकार आए हैं, एकर बहुत पुराना कहानी है। जैसे कि रोहतासगढ़ में हमर पूर्वज मने रहत रहें, और जब हमर पूर्वज मने रहत रहें, तो जेंट्स मने, ऊ मने चल जाए रहें सेंद्रा, सेंद्रा चल जाए रहें। और जब सेंद्रा चल जाए रहें, तो जब मुगल साम्राज्य आक्रमण करे ने आलनैन, तो जब हमिन के जेंट्स मने चल जाए रहें, तो हमर माय मने, बहिन मने रहें। जब आक्रमण करे आलनैन, तो हमरे माय बहिन मने, जेकर नाम कैली दई, सिनगी दई, चम्पी दई रहें, ये मुगल साम्राज्य से अपन वीरता के दिखाते हुए बहुत बार उनके परास्त करलेन और परास्त करते हुए भी जब कुछ दूरी पर जाए के मने रहें, तो एगो वही आसपास के जे लुंद्री नामक एक गवालिन रहे, से उके जाए के उमन के कहलेन, "तुहिन केका से हार जा हा?" जब जाए कोई बतालेन कि नहीं, ऊ मने तो लेडीज सब हैं, तो ऐसे कहलेन, तो मने देखे आलेन कि कौन है, तो मने जे लुंद्री महतवाइन जे रहे, से ऊ कहलेन कि तुहिन अगर जावा, अगर नदी जगह नू मने धोआत मंजात होबे, तो दोनों हाथ से धोआबेन मंजाबेन, और जेंट्स होबेन तो एगो हाथ से धोआबेन मंजाबेन। तो जब इस तरह से ऊ मने ओकर बात के नहीं विश्वास करते हुए जब वापस आके देखा तो सही में, तो उले जे लेडीज मने रहे, अभी भी दोनों हाथ से मुँह कान धोवाएन ऊ मने। तब से पता चलला कि सही में लेडीज में, फिर ऊ मने सपड़ के ऊ मने आक्रमण करलेन, तो आक्रमण करलेन, तब चिनगी दई, कैली दई और चंपू दई अपन वीर गति के ओहे ले प्राप्त कर गेलेन। काले कि ऊ मने जान गेलेन कि मने लेडीज हैं, तो कई बार आक्रमण परास्त करल के बाद में जब ओकर लुंद्री दई, लुंद्री जब कहलक, तभे आए के उनके परास्त कर देलेन। और इकरे यादगारी में जे हमर बहिन मने, माय मने जे भी रहें, जे अपन वीर गति के, इस समाज के बचाते हुए वीर गति के प्राप्त कर लेलेन, तब से ये 13-12 साल में जनी शिकार का आयोजन करल जात है। और अभी भी वो परंपरा के बचाते हुए हमर माय मने, बहिन मने, दीदी मने अपन वीरता के दिखाते हुए, और उहे आगे आवे वाला पुराना जे कभी जब हमर आदमी के सेंद्रा उंद्रा चल जाए, तो हम भी वो मर्द से हम भी कमजोर नहीं, उसे डट कर लड़ाई लड़े के अभी भी ताकत रखे ना। अब इतने कह के हम अपन बोली के अंत करत ही। जय धर्म। जय धर्म। होरमर गे एम्है तरती जय धर्मे। जय धर्म। सबसे पहले निम्है चैनल के माध्यम से निंग्है वीडियो ने एरू आलर और मेनू आलर, ओंगोन तो होरमर ती पहले जय धर्म बअदन। जय धर्म। और मोंजरा नन्दन होरमर गे। मोंजरा। तो इन्ना ती, इन्ना एंग्है नामे प्रदीप उराँव और एंग्है पद्दा ती नामे चरहो और इन्ना एम्है आयो बगर, बहिन बगर मुक्का सेंदरा बरचकर रअनर, और एन हूँ संगे संगे बरचकर रअदम, और एम्है इन्ना मुक्का सेंदरा मन्ने पद्दा बरचकर रअदम। तो ई जे मुक्का सेंदरा मनी, एम्है जे पूर्वज रहचा, एम्है दई बगर रहचा, सिंगी दई, कैली दई, अदी गे नामे तुरु, अदी गे याद नू, एन 12 बछर नू मुक्का सेंदरा नन्दन। तो मुक्का सेंदरा के पाइत नू दू कत्था चाहा बेद्दन कि आ बेरे जब एम्है समाज, कुँड़ुख़ समाज रहचा, होरमर एम्है समाज ती मेतर सेंदरा बेचा चइल केरकर रहचर ख़ने पद्दा नू मेतर ने हूँ मल रहचा। तो आ बेरे दुश्मन बगर एम्है कुँड़ुख़ समाज नू जब आक्रमण नंजा, आ बेरे एम्है आयो बगर मेतर गे भेषभूषा ने आद गे लड़ाई लड़चा और आद गे जे अगुवाई नना लिक्का सिंगी दई और कैली दई, सिंगी दई, कैली दई आद गे अगुवाई नंचा और एम्है समाजन बचाबाचा। अदी गे याद नू एन 12 साल नू सिंगी दई, कैली दई के याद नू 12 साल नू एम मुक्का सेंदरा जानी शिकार कादम। इतनी बार के एन जय धर्म बअदन, ओगन जय धर्म, जय चाला, जय सरना। पद्दा हिके मन्हे और इन्ना मुक्का सेंदरा बअनर और जनी शिकार भी बअनर हिन्दी कुरु। मानिम ई रोहतास नू इन्द्रिम मला इन्द्रिम दुखे ही घड़ी बरचा ख़ने नम्है आदिवासिर जे आद दुश्मन रहचर आर ती अतिक्रमण मनाल ख़ने आर भी एन्ने लड़चर सिनगी दई, कैली दई, चंपू दई, आद अड्डा नू मसन नू मत तंग्है हारचा केरा, हार मा बंचा, अंतिम घड़ी मंजा ख़ने हार मंजा। तो अदी यादगारी नू नाम आदिवासी जितने भी पद्दन रअदत, आर होरमर चुनौती चिच्चर की रअतो आद नमा लड़चा और जितचा, जितकी रई नाम रअदत इसन, अदी ही नामे कुरु नाम 12 बछर नू जनी शिकार और मुक्का शिकार मनी। साइत एंगा लग्गा लगी कि कुछ उल्ला ती बरसों ती मोदरकी किरकी चा, मोदरका मा रहचा, लेकिन इया कुछ बरचा समय नू इसन लॉकडाउन बरचा, अदी चलते भी और इतरे 5 साल इतरे ठेकरा केरा, एका साल नमा गे लॉकडाउन मन रहचा, आ सालिम 12 साल पूर्ति चा। तो लय आयो बाबा बगरो, बहिन बगरो एंग्है अर्जी रई कि नीम दव लेखन काल के ओड़ा ख़क्खा तो पोलकर लबा होई का, लौचकर एथरा तो लगी हो। इधर लौचकर ना जी, इधर। हाँ, ठीक है। लायन ती ओ बड़का कोहाँ ले हरिन लौचकर अदी गे लिए तो होरमर ती ओन नीम अर्जी रई ताले ओन मन्ना करना चाहिए। लायन ती इसन मेन एंग्है कत्थन मुंजदन, ई बेड़ा कठिन ही, इन्ने बेड़ा नू नीम समय चिच्चकर और इसला एंग्है दई बगर भी बेड़ा चिच्चर, धन्यवाद होरमर गे। हाँ। हाँ, पाड़। जय धर्मे होरमारिन, एम अक्कुन मुक्का शिकार बरचकम और मुक्का शिकार बरचकम और खसी होआ की कादम, एम कोहा कोहा दुगो खसी दव लेकन मन्हे पद्दा ती जितकम की और मुक्का शिकार बरचकम की होआ की कादम नाम चरू पद्दा। औंगे ती होरमारिन जय धर्मे, जय चाला, जय सरना। और सेंदरा नाम बरचकत होरमत मिलरत जुलरत की और होरमा जातियर और होरमा भाईयर बहिनर होरमर बरचकम और दू ठो एम खसी होआ की कोहा कोहा लौचकम की और कोहा कोहा खसी लौचकम की सोटा तरु मग होआ की कादम। एम सुंदर लेकन इसन बरचकम और होरमा भाइयो बहिनगर होरमर नाम होअत की कादत, होरमारिन जय धर्मे, जय चाला। हाँ। तो एरा ओंगर कदर खसी जितचर, चरहू पद्दा तर माने पद्दा नू खसी जितचर, लौचर और काला एरकर डंडी पाड़ते बेचते मुक्का सेंदरा। इबड़ा नन्ना पद्दा ताकनर। है? और अन्नेम डंडी भी एरा लगदय मला किरो बारी। हाँ। का? हाँ। इधर नजर की किर्रा लगना। तो एरा ओंगर कदर इसन बिदा नना की अबड़ारिन अतरा चारहू तरा अम्बिया चिच्चर, अबड़ार अक्कुन काला हेलरनर खसी गुट्ठी लेकर, इतरा बिदा ननर की इसन किर्रा हेलरनर आयोगर। और डंडी भी अन्नेम पाड़नर। इर्रा हेलरकनर और चारहू होलर अत्रा कालनर, मन्ने होलर इत्रा बरआ लगनर। अपन नियम धर्म बढ़िया से मा भुलरका, मा भुलरना चाहिए। हाँ। पुरखर ही परंपरा, सांस्कृतिक कार्यक्रम हिके, इसलिए अक्कुन पहियारिन बढ़िया से बिदा नंजर की इर्रा लगनर और मा भुलरना चाहिए। एन्ने लेखम नम्है पीढ़ी भी बरकरार और हाँ एकासे नंजकर ना। हाँ, बाजा बाजा के साथ में स्वागत नंजर की पहियारिन बिदा नंजर की और अक्कुन बढ़िया से सेवा नंजर की आरिन एकासे नम्है पुरखर छोटा नागपुर नू बरसर अदिगही यादगारिन अक्कुन बढ़िया से जनी शिकार मनाबाचर, मिलकर रहचर और पहियारिन बढ़िया से बिदा नंजर की अक्कुन अपन वापस किर्रा लगनर और अदी डंडी पाड़ा लगनर। इसलिए नमा गे मा भुलरना चाहिए, नम्है यादगारी ही उल्ला हके, 12 बछर नू ओंघोन नम्है जनी शिकार बरई, इसलिए अक्कुन बढ़िया से जनी शिकार ही महबा करे, भव्य तरीके से पहियारिन मिखियर की बिदा नंजर की दव लेखन किर्रा लगनर, एका दव लग्गी एरा गे कि ओन रंग नू, कलर नू, और अपन लाठी लौरी नगड़ा मांदर की साथ नू एरा गे हूँ केते दव लग्गी, एन्ने लेखम बितरो नम्है और नम्है बरने वाला पीढ़ी नू भी ख़द्द ख़र्रर सिखरोर, एन्ने लेखा अच्छा बात हिके नम्है संगठन समिति नम्है बना रहना चाहिए। एन भी बओन कि कभी मा भुलरना रई नम्है एकासे भविष्य नू एकासे बितचा और अक्कुन बितो अदिगही यादगारी नू नम्है बरने वाला पीढ़ीर भी थोड़ा सा अख़ोर सिखरोर अपन भाषा संस्कृतिन उर्मिन मल भुलरोर। बस एतनेम बअर की एन अपन कत्थन विराम नना लगदन। जय धर्मे। जय धर्म। बहुत बढ़िया, कै दौर अच्छा। हाँ, एन्ने तेंगना रई नमा गे, नाम मला तेंगो दरा ने तेंगो। जैसे डंडी, असारी डंडी नमा गे असारी रागे नू पाड़ना रई, असारी रागे नू पाड़ना रई। गे सिलागमी, गे सिलागमी बुधु बेरिता। जा, रागे मा काला लगी थोड़ा सा। कोई दिक्कत मला, कोई दिक्कत मला। अरे अचानक पाड़े। हाँ। काली। हाँ, संगे बिची। संगे बिची आता हूँ। जरा असारी रागे थोड़ा सा, रागे गड़बड़ की किरकिर थोड़ा सा। रंथेरा बहुत। गे सिलगमी बुधु बिरिता मड़क। इदा जात्रा लगे चल के। चाहे। हाँ। लगे बड़ा। बरा, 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 बरा। बरा नहीं तो। मारे जबरा ना कुकिया, एरा करते। नाटके भीतर ना घोड़ा ही जैसे। हाँ, गिन जेवा देला रे, दे सालो गिन काया देला। पक्को चिको बाय। 22 रुपया लोगो। पक्को चिको बाना लगी कोय 22 रुपया लोगो। कोयली पारा दिया लो से देखे के लो। राम रे बेटी देखे के लो।